दोस्तों तव्हां इहो क्लिप ॾिठो हूंदो ऐं हक़ीक़त पुछो, इहो इंतिहाई अफ़सोसनाक वाक़ियो आहे। अगरि हिकु शख़्स अची कंहिंखे बुझो ॾे बेवजह का ॻाल्हि बि न हुजे त केॾो ॾुखु लॻंदो आहे। अगरि को फ़नकार परफॉर्म्स करे रहियो आहे, अगरि तोखे उहो नथो वणे तूं उतां हलियो वञ ऐं तूं उन खे वञी हिकु महफ़िल में बुझो ॾिए थो, यकीनन तूं बेनसलो आहीं, कमतर नसलो आहीं, तूं नसल वारो माण्हू न आहीं, तॾहिं तूं हीउ कमु कयो आहे। इहो तव्हां वीडियो ॾिठो हूंदो, इन हमरा जो जंहिं इहो कमु कयो आहे, इहो ॾाढो फेसबुक ते शेयर थी रहियो आहे। असां ॾिठोसीं, ॾाढो अफ़सोस थियो ऐं इन माण्हू बिल्कुलु ग़लति कमु कयो आहे। हक़ीक़त पुछो, काफ़ी माण्हुनि लिखियो त हीउ कंहिं मेले में फ़नकार परफॉर्म्स करे रहियो, उते इन हमरा सां गॾु 10-15 माण्हू ॿिया बि हुया जेको यको ई टोकूं कंदा रहिया, मज़ाक़ कंदा रहिया, खिलंदा रहिया। आख़िर में इहो हमरा थियो जंहिं 50 अलाए 100 रुपए नोट फ़नकार खे ॾेई पोइ बुझो ॾिनो, लेकिन उन खां पोइ उतां उहे सभु हमरा खिलंदा हलिया विया। फ़नकार जो चवणु इहो आहे, लेकिन हीउ जेको बि हमरा हुआ, लेकिन हीउ ग़लति अमल कयो आहे, इन गुथो अमल आहे। हक़ीक़त में इन खे गिरफ़्तार कयो वञे। हू पंहिंजी बच्चनि जी रोज़ी जे लाइ करे रहियो आहे, जो कुझु करे रहियो आहे। फ़नकार आहे, हुनजो कमु आहे ॻाइणु, लेकिन तुंहिंजो कमु इहो न आहे तूं कंहिंखे भरी महफ़िल में बेवजह बुझो ॾेई। इन खां इहो साबित थिए थो त इहो हमरा बिल्कुलु मतिलबु हिकु बेकार माण्हू आहे। ऐं तव्हांजो इन में तव्हांखे छा थो लॻे, छा इहो सही अमल कयो आहे? कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाईंदा। ऐं असांजे यूट्यूब चैनल शाहिद खुशो सिंधी खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं फेसबुक ते अगरि वीडियो ॾिसी रहिया आहियो त अॻिते शेयर कयो, जीअं इहो हमरा गिरफ़्तार कयो वञे। बहरहाल हे ग़लति कमु कयो आहे त ग़लति माण्हू गिरफ़्तार ज़रूरु थियणु खपे। ख़ुदा हाफ़िज़।